सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। नेपाल भाषाया संगीत, साहित्य, संस्कृति नाप सम्पदा ख्यलय् थःगु ज्वः मदुगु सः थ्वय्काच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, ज्याझ्वः हलिमय् थ्वयाच्वंगु सः। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वय् म्ये हालामि राजेश शाहीजु नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कः नाप खँल्हाबल्हा याये स्वयाः न्ह्यः बिस्काः जात्रा न्ह्यःने वयाच्वंगु इलय् छिकपिन्सं छपु म्ये न्यना हे च्वनादीगु दु जुइ। व म्ये खः थथे जाःगु रस। हजुर, थ्व हे म्ये हालामि राजेश शाहीजु नाप थौंयागु खँल्हाबल्हा यायेगु जुइ। खँल्हाबल्हा याये स्वयाः न्ह्यः थ्व म्ये न्यनादिसँ। थथे जाःगु रस गबलें सनाइ मखु रामा, जि गन वने। थथे जाःगु रस गबलें सनाइ मखु रामा, जि गन वने। गन वने गन च्वने, सुया भार च्वने दैव, दैवया भारे च्वने, जितः तरे मजू रे दैव रामा, जि गन वने। मामा मदु बुबा मदु, सुया भार च्वने दैव, जवय् स्वःसा दाजु मदु, खवय् स्वःसा किजा मदु, जि पापी अभागी, गन वना सिरे दैव रामा, जि गन वने। तपुकु नपुकु स्वये धकाः न्याः जन्म कया दैव, चण्डालम्ह खँया ल्हातं जालं क्यंकाः स्यात रे दैव रामा, जि गन वने। न्याता पोल स्वये धकाः बखुं जन्म कया दैव, चण्डालम्ह खँया मचा तुंबं क्यंकाः स्यात रे दैव रामा, जि गन वने। सिंखेलय् ल्ह्वंस्यां थाना। छुपिं गालय् म्वःल्हाः ल्हुया वया च्वय् भैरव। दर्शन याये प्रभु रामा, जि गन वने। थ्वथें जाःगु रस गबलें दइ मखु रामा, जि गन वने। थ्वथें जाःगु रस गबलें दइ मखु रामा, जि गन वने। भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं म्ये न्यना हे दिल। झासँ राही शाहीजुयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। यक्व सुभाय्। थ्व म्ये जुजु रञ्जित मल्लजुं नं च्वयादीगु धयादी, छितः थुके धायेगु छु दु ले? थ्व म्ये जुजु रञ्जित मल्लं च्वयादीगु पति 1985 वय्कःयात देश निकाला याःबलय् झी ख्वपय् पृथ्वीनारायण शाहं युद्ध यानाः वय्कःयात ख्वपं पित छ्वःबलय् थ्व सूर्यविनायक जुजुं चन्द्रगिरी वनेगु लँपुं चाहिँ नि वंबलय् अन थाय् चाहिँ नि झी चन्द्रगिरी च्वनाः वय्कलं चाहिँ नि थःगु पति द्यः, ख्वपद्यः स्वस्वं थःत चाहिँ नि एकदम अन च्वनाः चाहिँ नि थःत दुःख लगे जुयाः थःगु पति न्हापायागु पति खँ लुमंकाः च्वःगु पति म्ये खः थ्व। छिं चाहिँ थ्व म्ये गबलय् व गन न्यनादिया ले? थ्व म्ये खास ला झी ख्वपय् न्हापांनिसें मांपिसं नं हालाच्वंगु खः। मां बापिसं चाहिँ नि न्हापा थ्व म्ये चाहिँ नि झीगु छेँय् चाहिँ नि फुक्कं संगीतय्, प्रायः मां बाबुया संगीतय्। हजुर। अले थ्व बिस्काःयागु पति न्ह्यलय् मांपिसं थ्व म्ये चाहिँ नि हाला वइच्वंगु अबलय्, तर शब्दय् चाहिँ नि झी अबलय् उलि ध्यान मतये का न्हापा। अले थ्व चाहिँ नि लास्टय् थ्व पासापिनि नाप सल्लाह यानाः थ्व म्येयागु पति बारे जिं झी पासा छम्ह किशोर चित्रकार धाःम्हसिगु नाप, वय्कःया नाप चाहिँ नि झी ख्वपय् चाहिँ नि छगू क्याफे रेस्टुरेन्टय्, अबलय् झी थ्व ला लगभग 11 वर्ष न्ह्यःयागु पति खँ खः। हजुर। रेस्टुरेन्टय् वनाः नयेगु इलय् चाहिँ नि टाइमय् जिपिं बजि 7 सिधय्काः अन ला दरबार फुक्कं हे खने दु। थ्यंक स्वस्वं जिमि पासा ला इतिहासकार का व हानं। व नं इतिहास हे ब्वनाच्वंम्ह। वय्कः आः विदेशय् दु मखु ला। हजुर। अले वय्कलं राजेश थ्व थाय् ला सिस्वः, न्हापा पृथ्वीनारायण शाहं चाहिँ नि थःगु एट्याक यानाः रञ्जित मल्ल दुबलय् थःगु बांलाःगु थाय् थ्व। झीगु पति थ्व मठ मन्दिरत स्व, गय् जुइ ला अबलय्, थुकियागु पति म्ये दु नि धकाः धाःबलय् खः ला धकाः धया जिं। अले खः नि सा, थुकियागु पति म्ये ला छं हाःसां ज्यू धाल। जि ला संगीतय् न्हापांनिसें मस्त अबलय् निसें संगीतय् रुचि वं स्यू। अय्सा थ्व म्ये छु खः ले धकाः धाःबलय्, छं स्व ले युट्युबय् थ्व न्हापा दाफा म्ये धकाः धाल। अज्याःगु दाफा धकाः ला जिं गुगलय् चाहिँ सर्च नं याना लिपा। अनं वनाः गुगलय् सर्च यानाः थ्व म्ये जितः सिक्क रञ्जित मल्लं धाःबलय् दन सिक्क हे राजातय्गु पति म्ये हालेगु धाःबलय्, नेवाः म्ये थथे थथे दु धाःबलय् बल्ल छेँय् सल्लाह यानाबलय् थ्व म्येयागु पति बारे सिल का। हजुर। अले जिं चाहिँ नि थ्व म्ये हालेगु जिगु पति लक्ष्य जुइ वन व टाइमय्। हजुर। इतिहासयागु पति सम्बन्धी जूगुलिं अनं हे चाहिँ नि सुरु यानागु का। आः थ्व ऐतिहासिक म्ये जुल, अले थ्व म्ये रेकर्डिङ यायेबलय्, भिडियो सुटिङ यायेबलय् गज्याः गज्याः चुनौती वल ले छकः लुमंकादीबलय्? थुके चाहिँ नि खास यक्व थ्व म्येयागु पति रेकर्ड यायेगु झ्वलय् चाहिँ नि झीत, झी अबलय् फर्स्ट ला थ्व म्येयागु पति शब्दत माले माल। हजुर। म्येयागु पति शब्द माःमाः वनेबलय् झी मांके, मां ला मदु अबलय् हानं, जि अबलय् मां मदये धुंकल। बा छेँय् च्वनादी, बाके न्यना, अनं चाहिँ नि गुलि शब्द माःमाः, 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 झी येँपाखे निनिपिंके नं न्यना। हजुर। अले व झी थ्व पाँचरे नं हालेगु जुइच्वन, तर पाँचरे ति हालेगु धइगु खपं हे वं खः स्वन्थाय्। ए, हजुर। अले व फुक्कं दय्के धुंकाः थ्व मेन चाहिँ नि झी भिडियो सुट यायेगु टाइमय् यक्व हे जितः चाहिँ नि च्यालेन्जत वल का। आः थ्व म्ये ला तयार जुल, म्ये फुक्कं तयार जुइ धुंकाः भिडियो ला झी खिचे याये माल, भिडियो दय्के माल। अबलय् चाहिँ नि झी वहे पासाया स्टुडेन्ट, झी कलेजय् ब्वनीम्ह स्टुडेन्ट, वं चाहिँ नि क्यामेराम्यानत चाहिँ नि सःतल, अले मोडल झी भितिम्ह अभिनय याइम्हसित नं ज्वना वये धकाः धाल, का ज्यू धकाः धया, करिब 11 वर्षया खँ का थ्व। हजुर। बिस्का ला न्ह्यः थ्यन। जिमित न्ह्याःसां 2 महिना जक बाकी दनि बिस्काया। अले याकनं यायेमाः धकाः वना, सुटिङ याये धकाः वना। जि ला अबलय् अफिस नं वनेमाःम्ह। अफिसया उति ज्या त्वःता, अफिसया ड्रेसय् वना। झी थ्व हे झी रञ्जित मल्लया जुन दरबारया न्ह्यःने धायेमाल का। 55 झ्यालय् दरबारया न्ह्यःने वना। नायक ला ज्वना मझाः बा वय्कलं। अले ए ग्व धइबलय् वं ला वये मखु धाल का, वं शब्द हे मथू धकाः धाल का। थुके मेन शब्द नेवाः भाषां हालेमाः का। आ, थ्व मजिल, थ्व बर्बाद हे जुल का, छु याये वा? जितः ला आ फुर्सद नं मदु, झीके टाइम नं मदु। छु याये वा धया चाहिँ नि अन खँ जूबलय् का किशोर धकाः जि पासायात धया। किशोर, छं आ जि अय् याये का, थुके चाहिँ नि आ जि उति सँ ला थ्व, थपाय्‌म्हसि आ थ्व सँ। गय् जि सुटिङ याये, सँ चाये नं खँ जुइ मखु, टाइम नं मदु। जि अय् याये छेँय् वना, थ्व जिके बापिनि, बाज्यापिनि सु लं दु, व पुने धकाः आ झी दरबार सुरुवाल माल द। छेँय् वना व त्याङ्काय् तिंकि ठ्याक्क माला, बाज्या उपति, आ जिं व पुलुन्ति हो, बाज्या उपति का व। व छजु लुइ हो, चिन्त उपति, बाज्या लं ला फुकन्त हानं ढाका टोपी माल का स्व, मदु। अन रञ्जित मल्ल जुया क्यनेमाःगु दु जि। रञ्जित मल्लया न्हापाया उपति वसः तला वये जि। लिपा जिमि पासां चाहिँ नि वइ बाया उपति तबली ज्वना वल का। हजुर। जिके तबली ला दु, बानं पुन तबली ज्वना वये ला धाल का, वसां ज्वना वये धकाः धयाच्वना। अले च्वय् नं चाहिँ नि व ड्रेस पुन स्वया। हानं जितः व न्हाय्कं स्वयेत सिटिजन ब्याङ्कय् दुहां वना, फुक्कस्यां छु याः वः धकाः। अन इमिसं चाहिँ नि आ जि पासापिं दु, हेम लामा धाःम्ह। अन म्यानेजर। वया न्ह्यःने वसः पुना अन फुक्कं सिटिजन ब्याङ्कय् वना फुक्कं तयार याना, तबली तिबली पुना सुटिङ गर्न लागेको है म धकाः। अन वना। जि सिधा चाहिँ नि थुलि चाहिँ नि जि अफिसया उति ड्रेस च्वय् चाहिँ नि जि वये चाहिँ नि दरबारलय् धायेमाल, व याना सुटिङ याना, यक्व चुनौती वल। उबलय् चाहिँ छिगु सँ ताःहाकःगु हे जुल। यक्व हे ताः, व सँ नं चाहिँ नि ल्वल, अले दकलय् द चाहिँ नि छु अःपुल धाःसा अन थाय् म्ये ला थम्हं हे हालातयागु, उकिया उपति फुक्कं जिं ब्वना, उकिया उपति फुक्कं जिं स्टडी याये धुंकाः, उकिया उपति फिलिङ्सत, गय् उकी पीडात शब्द ला जिं जक स्यू नि, उकिया उपति। हजुर। थ्व शब्दं धायेत्यंगु कथावस्तु ला व थुके छु धायेत्यंगु दु, अय् जुया, उके म्ये हालेबलय् छगू छगू सःतं फुक्कं रेडी जुल का। एकछिनं हे फुक्कं थ्व थें ज्याःगु रसं गबलें सन्दइ मखु। थ्व भाव, म्येया उपति भाव व फिलिङ्स नि छगू छगू सःतं कयादियो का फुक्कं। हजुर, अले थ्व म्ये हालेबलय् ला पुलांगु रञ्जित मल्लं च्वःगु धायेबलय् ला इकिलय् ला झी भाषा मेगु हे जुइ, आः लिपा ला भाषा परिवर्तन जुइ धुंकल नि। अले छिं थ्व म्ये हालेबलय् नं भाषा उगु इलय् तयादिया कि छु परिवर्तन मखु, थ्व शब्दत झी भाषा, जिं थ्व येँया उपति शब्द हालातयागु जुल थ्व भाषा। ख्वपया उपति, ख्वपय् चाहिँ नि थ्व धातु म्ये धइगु चाहिँ नि हरेक थासय् झी थ्व बिस्का नखःखे, ऋतुत झल्के उपति थ्व शब्दत। थुके थ्व दाफा भजन धाःबलय् टोल टोलय् नं हालादी। आः नं गन वने गन च्वने थ्व शब्द झी येँया उपति जुल मखु ला। हजुर। अले थ्व रञ्जित मल्ल धइम्ह झी ख्वप जुजु खः। रञ्जित मल्ल ख्वप जुजु खः। थ्व म्येत चाहिँ नि झीसं लोकय् चाहिँ नि जीवन्त बीत थुकिया उपति चाहिँ नि येँय् च्वंपिन्सं, आः थ्व, थुकिया उपति छगू जिगु तात्पर्य गय् धाःसा, येँया उपति भाषां हाल धाःसा थ्व येँ पुरा झी जस्तै फुक्कस्यां थुइगु उपति हिसाबं हालु जुल का। हजुर। तर थुकिया उपति भाव त छगू हे खः। शब्द चाहिँ नि येँया उपति भाषां, येँया उपति पाखं हाःसां थुकिया चाहिँ नि, रञ्जित मल्लं च्वयातःगु ला ख्वप भाषां हे, व झीसं नं थुइके थाकु। झीसं नं चाहिँ नि व ब्वन धाःसा, उकिया उपति ख्वपया उपति भाषा न्हापा रञ्जित मल्ल जुजुया उपति भाषा मेगु हे तिनि का। हजुर। थुकिया भाषाय् चाहिँ नि जिं येँया उपति भाषां हालातयागु खः, थ्व ख्वपया उपति मखु थ्व। हजुर, थज्याःगु बांलाक म्ये हालादी, छपु स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं न्यंकादिसँ ले। थ्व थें ज्याःगु रसं गबलें सन्दइ मखु राम हा, जि गन वने, गन वने, गन च्वने, सुया भरय् च्वने दैव, दैवया भरय् च्वने जितः तरे मजू रे दैव राम हा जि गन वने। तसकं हे न्ह्यइपुसे च्वन छिगु म्ये न्यनाः। आः पुलांगु म्ये, लोकम्येयात छिं रेकर्डिङ यानाः लिपा थ्यंक ल्यंकेगु ज्या यानादिल। थ्व ज्या यायेबलय् चाहिँ अनुसन्धान यायेमाः कि म्वाः ले? थुके त अनुसन्धान यायेमाः। हजुर, छिं छु यानादिया ले? थुके, थ्व जस्तै थ्व म्ये, मनूतय्सं चाहिँ नि थ्व म्ये छाय् रंजित मल्लयागु म्ये जुल धकाः धाःपिं यक्व दु का। अले थ्व म्येखे जिं धायेमाल धाःसा जिं थ्व म्येयागु बारे स्टडी यानाबलय् जस्तै थुके गन वने, गन च्वने, सुयागु भरय् च्वने दैव धकाः धाःगु दु नि। थ्व छाय् धाल धाःसा विक्रम सम्वत 1885 जब झी जुजु पृथ्वीनारायण शाहं ख्वपय् चाहिँ नि लडाइँ यानाः ख्वप ध्वस्त यानाबिल। व टाइमय् यक्व मनूत स्यू दु। 71 मनू स्यू दु धाःसा 501 छखा छेँय् च्यागू दु का। हजुर। अले व झी थ्व म्युजिक भिडियोय् जिं छखा दुवंगु छेँ नं तयातयागु दु का। मनूतय्सं छाय् तल धकाः धाल, धाये सी मखु। जिं ला व स्टडी यानाः तयागु खः। हजुर। व टाइमय् व ला 90 सालया भखाय् तयागु खः जिं। तर लडाइँखे अथे जूगु दु का। झी जुजुयागु युद्धखे। व लडाइँया टाइमय् मनूतय्गु दुःख नं खन जुजु रञ्जित मल्लं। अले अनं चाहिँ नि व वइत देशं पित स्वःबलय् बनारस झी वइत चाहिँ नि पित स्वःबलय् जुजुं चाहिँ नि चन्द्रगिरी च्वनाः व स्वःबलय् लगभग झी मंसिरय् सिधःगु खः थ्व लडाइँ। अले आ वयागु अनयागु देय्‌यागु अन अबलय् चन्द्रगिरी धयागु ला हाइटय् जुल, फुक्कं सहर खने दु। ख्वप द्यः स्वयाः वं चाहिँ नि मनूतय्गु पीडा, मामा मरु बुबा मरु, सुयागु भरय् च्वने दैव। व अन थाय् धाःगु खः। मनूतय्गु दुःख, मनूत ख्वःगु। जवय् स्वःसा दाजु मरु, खवय् स्वःसा किजा मदु, जि पापी अभागी, गन वना सी रे दैव। अन थाय् धाःगु खः। हजुर। व छेँ नं मन्त, भु नं मन्त, गन वने गन च्वने धाल का, अन थाय् च्वनाः धाःगु जुल। व नं छगू इतिहास हे। व रञ्जित मल्लं थ्व छाय् धाल धाःसा थ्व शब्द अन थाय् दु का, हला। हजुर। अले थःयागु ख्वप द्यः गय् बांलाःगु, अबलय् चाहिँ नि झी या सिद्ध पोखरी धाइ नि, या सिद्ध पोखरी ला जिं फोटो अन जक तयातयागु, तर तःपुखू नःपुखू धाःगु गय् बांबांलाःगु रमणीय थाय्‌त दु का। व थाय् लुमंकाः तःपुखू नःपुखू स्वये थकाः न्या जन्म कया धाःगु ति। जि न्या जन्म धाःगु हे छगू वं धायेत चाहिँ नि थःगु फिलिङ्स न्या जक धाल का, व मनू खःसा न्या जन्म कया चण्डालम्ह खँय् या धाःगु ति। थ्व चण्डालम्ह खँय्, थ्व चाहिँ नि स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छु छगू धाये धाःसा, आ, वर्तमान देशया अवस्था अनुसार थ्व राजनीतिक चाहिँ नि यंके मजिल नि धाये। चण्डालम्ह खँय् धकाः पृथ्वीनारायण शाहत वं धायेत्यंगु खः। हजुर। चण्डालम्ह खँय्‌या मचां जालं क्यंकाः स्यात धाःगु। पृथ्वीनारायण शाहं रणजित मल्लया काय्‌या नाप मित लगे यानाः ख्वप देय्‌यागु कमी कमजोरीत सीकाः लडाइँ यानाः ख्वपय् चाहिँ नि विजय हासिल याःगु खः। हजुर। अय्‌जुयाः तःपुखू नःपुखू स्वये धकाः न्या जन्म कयाः चण्डालम्ह खँय्‌या मचां जालं क्यंकाः स्यात धाःगु, द चाहिँ नि छलकपट यानाः स्यात धाःगु ति थुकी म्येखे दु का। हजुर। व शब्दय् व धायेत्यंगु का। हजुर। आ, थथे ऐतिहासिक जाःगु म्ये छिं हालादिल, नाप नापं छिं हे अभिनय नं यानादिल। हजुर। थ्व धुंकाः म्युजिक भिडियो पिहां वये धुंकाः चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जुपिं अथवा जःलाखःलापिन्सं चाहिँ गुकथं प्रतिक्रिया बियादिल ले? थ्व म्ये 2-3 वर्ष ला थ्व म्ये एकदमै इमेज त न्हापा इमेज च्यानल छकः छु छु च्यानलं छगू निगू ला क्यंगु दु मला। अबलय् 1-2 वर्ष तक ला सुनसानय् थें, थ्व जितः ला सुनां म्ह नं मस्यू मला। हजुर। 3 वर्ष बाद थ्व जब फेसबुकय् छकः जि अपलोड जुबलय्, अपलोड जुइ धुंकाः अन यक्वस्यां चाहिँ नि प्रतिक्रिया जनय् यात। आ, जिं थन नां ला धयाच्वने मखुत, झीगु ति नेसनल टेलिभिजनय् च्वंपिं हे छम्ह निम्हस्यां चाहिँ नि थ्व ला जिमि थिमियागु ति धाल गुम्हस्यां। हजुर। गुम्हस्यां थ्व ला जिमि पाँचरय् हालीगु ति म्ये, थ्व ला गय् खपय् जुइ धकाः यक्व हे द चाहिँ नि प्रश्न यक्वसियां याःगु दु का। हजुर। हि थ्व स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त थ्व हे प्रोग्रामं छु धाये धाःसा, थ्व रणजित मल्ल धइम्ह साहित्यकार खः। वय्‌कः चाहिँ नि संगीतय् नं यक्व हे ज्ञान दुम्ह पति खः। वयागु रुचि धइगु यक्व हे थ्व संगीत क्षेत्रय् दु। वय्‌कःयागु म्युजिक हरेक थासय् प्रचार। न्ह्याथाय् चाहिँ नि थ्व झी थ्व बिस्काःयागु टाइमय्, पाँचरयागु टाइमय् निसें खास थ्व वसन्त ऋतुइ हालीगु म्ये खः। अले थ्व म्ये चाहिँ नि थ्व हे टाइमय् अबलय्‌यागु झीगु देशयागु परिस्थिति धइगु स्वथाय् चाहिँ नि झी यल खप, फुक्कथाय् चाहिँ नि जुजुतय्‌यागु मल्लत फुक्कस्यां छम्हस्यां छु यात अन नं वया याइगु खः। हजुर। कपिराइट चाहिँ नि अप्वः याइ नि, जस्तै दरबार नं वया स्टाइलं दय्‌कल धाःसा वया हिसाबं याइ। थ्व संगीत नं यक्व थाय्, थ्व हे म्ये पाँचरय् नं चाहिँ नि थ्व हे धुन जुल। ला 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 ला। थ्व धइगु चाहिँ वसन्त ऋतुया झल्के जुइगु धुन जक खः। धुन व हे खःसा शब्दत चाहिँ नि थासं थासं चाहिँ नि थःथः स्टाइलं हालातःगु दु का। हजुर। अले थ्व म्युजिक भिडियो दय्‌के धुंकाः छिं थःम्हं तुं स्वये धुंकाः चाहिँ छितः चाहिँ गथे अनुभव जुल ले? थ्व म्युजिक भिडियो दय्‌के धुंकाः फर्स्ट ला जि छगू छु धाये धाःसा, थ्व हे प्रोग्राम पाखं जितः चाहिँ नि ग्वाहालि यानादीपिं क्यामेराम्यान दुर्गेश, अले दुर्गेश हाडा, अले जिमि पासा थ्व कन्सेप्ट बीम्ह ति किशोर चित्रकार, अले थ्व एडिट यानादीम्ह पति रिकी कर्माचार्य, वय्‌कःपिन्त यक्व यक्व थ्व हे प्रोग्राम सुभाय् जिं धयाबी। अले थ्व दला चाहिँ नि थ्व, जिमिसं थ्व प्रोग्रामय्, सरी, थ्व भिडियोय् चाहिँ नि दय्‌काबलय् उके ला कलरफुल हे वइ नि। अले थुकित चाहिँ नि झीसं पुलांगु पति चिजत, पुलांगु पति ऐतिहासिक लगे यायेत ला यक्व झीसं चाहिँ नि थुकित भचा एकदम हाई क्वालिटी मयासें थुकित चाहिँ नि पिक्चरत नं भचा पुलांगु स्टाइलं याना दय्‌काबलय् दला त थःत थःम्हं स्वइबलय् ला द थःम्हं हे म्हमस्यू। अथे जुल नि छु। हजुर। अले द आः नं सायद थ्व म्ये जिं हाःगु धकाः सुनानं जिगु पिक्चरय् चाहिँ नि व भिडियोय् अभिनय याःम्ह जि धकाः चाहिँ नि सुनानं मस्यूनि का। यक्व हे पाये धुंकल भिडियो। हजुर। आः स्वयेबलय्। हजुर। हजुर। अथे याः छिं न्हाचः नं धयादिल, छेँय् माहौल नं मांबौपिसं नं म्ये हालादी धयादिल। आः मचाबलय् निसें म्ये हाले सःम्ह छिं आः थीथी ज्याझ्वलय् वनाः नं म्ये हालादीगु दु। आः अथे ज्याझ्वलय् वनाः म्ये हालादीगु छुं अनुभव नं कनादिसँ ले। आः थ्व ख्वपय् टेलिभिजनय् जि प्रायः थ्व झी थ्व ख्वप भादगाउँ च्यानलं जिगु पति याः छगू निगू प्रोग्राम जिपिं ख्वपय् झीगु, खला छेँय् मांबा जिपिं फुक्कं मांबापिं हे भजन यानाः म्ये हालीपिं हे, अले बाः ला इन्स्टिट्युट नं खोले यानाच्वंम्ह संगीतया नापं। हजुर। खास जिं यक्व म्ये धइगु ला रेकर्डिङ स्वयाः नं जि अप्वः हे चाहिँ नि झी नेवाः, मांबौ नं नेवाः हे जक हालाच्वंगु, जि नेवाःके यक्व हे प्रेम लगे जूम्ह ति। जि नेवाः म्ये ला जि दु। तर थौंकन्हय् आः नकतिनि नकतिनि झी भादगाउँ टेलिभिजनया पाखं प्रसारण जुइगु लाइभ झी प्रोग्रामतय्। आः जि क्याराओके चाहिँ नि सङय्, थ्व अरुण थापा थ्व थ्व प्रोग्रामय् चाहिँ नि जिं हालाच्वनागु दु, थौंकन्हय् यक्व हे दु। हजुर। आः छिं म्ये हालादीबलय् चाहिँ गु विधाया पति अप्वः हालादी ले? नेवाः म्ये ला धयादिल, नेवाः म्ये नं भजन, आधुनिक, गु कथंया म्ये हालादी? जिगु पति थ्व सेन्टिमेन्टल म्येत, दुई झी नेपाली म्येत, नेवाः जुल, अले झी नेपाली झी नारायण गोपाल, हजुर। अप्वः यःगु द, यःगु धइगु नारायण गोपाल जुल। अले थ्व दीपक खरेल, अप्वः सेन्टिमेन्टल म्येत जिं अप्वः हालादिया का। हजुर। आः थौं तक थ्यंबलय् चाहिँ छिं ग्वःपु म्ये रेकर्डिङ याये धुन ले? जि अप्वः म्ये ला अप्वः रेकर्ड ला मजूनि, मला संगीतय् ला यक्व म्ये हाःसां जिगु पति प्यपु न्यापु जक हे दु का। हजुर। आः प्यपु न्यापु दु, उके चाहिँ नि हानं म्ये जक जिं हालाः रेकर्ड याना तयातयागु दु। आः भिडियो चाहिँ नि उकिया पति बने याये माःगु नं दु का यक्व हे। आः बजारय् थज्याःगु कम्पिटिसन दुगु इलय् छिं चाहिँ रेकर्डिङ जक यानाः भिडियो मदय्कसे छाय्, छु कारणं चाहिँ दिनाच्वन ले? म्ये झी थ्व, आः म्येया पति छगू निगू प्लेटफर्म त म्येखे चाहिँ नि जितः लगे जू। छगू सोख थःया पति इच्छा पुरा यायेगु लागि हालेगु जुल। हजुर। आः गुम्हस्यां छगू प्रोफेसनल हिसाबं वनीगु जुल का। आः जिगु पति ज्या नं चाहिँ नि भचा बिजी जुइबलय् थुके प्रोफेसनल हिसाबय् ला वने नं मलाः। हजुर। अले थ्व छगू सोखया हिसाबं जक न्हू न्हू म्येत स्वयाः नं थौंकन्हय् अप्वः मनूतय्सं चाहिँ नि, खास ला पुलांगु म्ये ला झीसं मेपिनिगु म्ये ला हाले मज्यू। तर अप्वः यानाः चाहिँ नि द जिं प्रोग्राम यायेबलय् मेमेपिनिगु म्ये खँय् प्रोग्राम यानाच्वनागु। छाय् धाःसा थःया पति इच्छा जक पुरा यायेगु लागि खः। हजुर। आः थ्व प्रोफेसनल हिसाबं वनाः रेकर्ड यानाः झीसं नाकः म्ये पति खँय् लगे मजुइनि का। हजुर। हाकनं छितः यःगु म्ये छपु न्यंकादिसँ ले। मेगु पति म्ये? हजुर। जिं थम्हं हे हालातयागु छगू थुके चाहिँ नि थ्व च्वम्ह झी भाजु कपिल सुजोखु खः। थुकी संगीत नं वइगु हे खः। उके चाहिँ नि शब्दत छगू निगू जिगु नं दु। थ्व चाहिँ नि, थ्व करिब करिब 6-7 महिना, 6-7 वर्ष न्ह्यः हालागु पति का थ्व। छंगु मतिनां छन्त हे त्वःता, छलिसें तापाक्क वनाच्वना। छंगु मतिनां छन्त त्वःता, छलिसें तापाक्क वनाच्वना। लिफः मस्वयेगु थ्व मिखां छन्त, लिफः मस्वयेगु थ्व मिखां छन्त, बचं बिया जिं वनाच्वना। छंगु मतिनां। हजुर, सुभाय् दु छितः। छि छम्ह म्ये हालामि जुयादीगुलिं चाहिँ छम्ह कलाकारया निंतिं चाहिँ दकलय् तःधंगु पुरस्कार चाहिँ छु जुइ जुइ ले? पुरस्कार धइगु हे द आःतक हे थ्व म्ये हाला, पुरस्कार धइगु हे थ्व हे, थ्व थें ज्याःगु रस, व थें, व म्ये खँ थें द ब्यूगु पति दर्शकत, अडियन्स, झी स्वकुमिपिं, वय्कःत यक्व हे द चाहिँ नि पुरस्कार दु का। आः जिं थ्व हे ज्याझ्वलपाखं धायेमाल धाःसा, थ्व हे म्ये हालाः जिगु ब्याहा नं अबलय् जूगु खः। हजुर। थ्व हे म्ये स्वयाः जिगु पति ससः धायेमाल, वय्कःपाखं जितः पुरा येँ थ्व टेलिभिजनय् वइ प्रोग्राम जुयाः। हजुर। वय्कःपिन्सं थ्व म्येत यक्व यय्कादिल नेवाः भाषां हला। हजुर। आः म्ये ला यक्व स्यू दु, तर थ्व हे म्ये छगू मनय् पति मनय् च्वंगु जूगुलिं थ्व हे म्येया पति जि पुरस्कार धइगु हे थ्व हे म्येया पाखें जिगु ब्याहा नं जूगु दु। हजुर, धाःसा चाहिँ येँ जुल। जिगु पति येँ खः। आः जि ख्वपय् जन्मे जूसां जि अप्वः च्वनी येँ हे खः, मला। हजुर, हजुर। अले आः जिगु पति ब्याहा जूगु ला नकतिनि 5-6 वर्ष हे दु। थ्व म्ये चले जुयाः ब्याहा जूगु का। का छितः भिन्तुना दु थ्व म्ये। छितः यक्व यक्व सुभाय्। हजुर। अथे छिं आः म्ये जक हालादिया ला कि म्ये नं च्वयादिया ले? जिं म्ये मच्वया। द चाहिँ नि जि उलि, जितः उलि म्ये च्वयेगुलि जितः आः खास ला उलि अथे जिगु पति अनुभव ला उलि मदु। म्ये धाःसा न्ह्याम्हस्यां नं जि गिटार नं जिं स्यनीगु जूगुलिं द चाहिँ नि संगीत चाहिँ नि द नं जिं नं तये अप्वः तयेसः। हजुर। संगीत तयेसः। थ्व हे म्ये खँ नं जि गुलि शब्दत जिं थुके उखे छकू निकू चेन्ज यानागु दु। हेरफेर यायेमाःगु दु। हजुर। अले थ्व च्वयेगु स्वयाः नं जितः चाहिँ नि संगीत चाहिँ नि जिं उलि संगीत चाहिँ नि तयेगु याना का। हजुर, संगीत नं तयादी धायेबलय् अले म्ये च्वयेगु पति चाहिँ छाय् कुतः याना मदिउ ले? म्ये च्वयेत छगू, म्ये च्वयेगु धइगु चिज मनूतय्त थःत छगू तःधंगु पति फिलिङ्स माल। छुं चिजत म्ये ला यक्वस्यां च्वइ, तर अप्वः स्वयाः चाहिँ नि झी जस्तै थःत घटे जू, थःत लगे जू विषय कयाः झीसं च्वये फत धाःसा उकिया पति भावत, उकिया पति फिलिङ्सत अप्वः बी फइ का। हजुर। म्ये च्वये धयाः गुम्हस्यां प्रेमय् ट्रेजेडी नइपिं झी छुटे जूपिं मनूतय्सं व हे स्वयाः च्वइगु हे चले जुइ। म्ये जक च्वःपिं ला यक्व दु, हाःपिं नं यक्व दु, तर 1000 म्ये हाःसां छपु म्ये बांलाक हाल धाःसा व 1000 म्ये वया न्ह्यःने छुं नं खइ मखु का। हजुर। वया न्ह्यःने व 1000 म्ये तनी का। हजुर। जिं संगीतया लाइनय् मचांनिसें सय्का च्वंसां, तर थ्व जितः भगवानं ब्यूगु पति देन धायेमाल, थ्व इतिहासं रचे जू, वयात व हे फिलिङ्स बियाः जिं हालाबलय् चले जुल नि। हजुर। थ्व यक्वस्यां सिल, यक्व लोकय् नं वात, अय् जुइ का। हजुर, आः थथे खँ ल्हायेबलय् चाहिँ छितः यःम्ह म्ये हालामि व संगीतकार चाहिँ सु थें? जितः म्ये हाला यःम्ह धइगु जि नारायण गोपाल हे खः। जिगु उ हिसाबं वन धाःसा। नारायण गोपाल हे यःगु कारण चाहिँ छाय् थें? नारायण गोपाल जि मचांनिसें जि अप्वः थ्व संगीतय् मांबापिसं चाहिँ नेवाः म्ये हालादिल। अबलय् मचांनिसें अप्वः जि संगीतय् जिगु पति, संगीतया पति इच्छात दयावंगु धइगु नारायण गोपालं खः। नारायण गोपालं यानाः खः। वय्कःया पति अप्वः सेन्टिमेन्टलत म्ये, अप्वः जिगु पति थःगु आवाज नं उके जक ढल्के जूनि। द चाहिँ नि नारायण गोपालया, अले संगीतकार हे धइगु, जितः चाहिँ नि संगीतकार धाःसा नं चाँदनी शाह जक हे लुमनीगु का। मतलब लेखक, रचना, छिं रचना धयादी थें च्वं। संगीतकार धइगु। संगीतकार हे यक्व दु का, संगीतकार हे शम्भुजित बास्कोटा तुं। हजुर। अप्वः यः का द। छिं न्हाचः नं धयादिल, बाया छगू इन्स्टिट्युट दु, म्युजिक स्यनीगु धयादिल। छिं नं व इन्स्टिट्युट न्ह्याकाच्वनादिया ला कि गथे खः? मयाना, अबलय् बाःपिसं चाहिँ नि झी थ्व बाजं धाइ नि झी ब्यान्ड बाजा। थुपें थुपें अज्याःगु स्यनीगु झीत छेँ दु, अले बाः चाहिँ नि भजन याइ का छेँ। जिमि प्रत्येक शनिबार भजन यायेमाः द्यःयागु पति छेँ च्वना याइ, जसरी पिने धातु, पिने फल्चाय् फल्चाय् चाहिँ नि धातु भजन याइदियो चाहिँ नि नखः वइबलय् जुल। छेँ शनिबार प्रत्येक टाइमय् झी पुजा याइगु का। पुजा याना व संगीतय् मां जुल, मां नं म्ये हालीम्ह तता, जिमि तःधिम्ह तता, वय्कलं म्ये हाली जिपिं, बाः जुल। थ्व अय्जुया हे थ्व झी थथें ज्या वरसके मां, मां मखु, बाः, बाःके, ततापिंके, जिमि निनिके थुकियागु ति संगीतयागु थ्व शब्दत अनं हे कयागु का जिं। हजुर। शब्द जिं अन वय्कःपिंके कया थुकित चाहिँ नि गय् खः थ्व ग्याना हालातःगु धकाः धया न्यना अन छेँ व संगीत ला जि आः इन्स्टिट्युट ला चले यानाच्वनागु मदु, तर बिचय् का जि गिटार क्लास चाहिँ नि कयागु दु। हजुर। आः व गिटार क्लास कयापिं नं थौंकन्हय् ततःधंगु ब्यान्ड त दु का वय्कःपिनिगु। मला गुम्ह चाहिँ कर्म ब्यान्ड धाइपिं अन थाःपिं दु गुम्ह। हजुर। मला गुम्ह उके नं दु। तर क्लास चाहिँ नि मकया नं जिं संगीतय्। हजुर। अथे आः पुलांगु म्ये चाहिँ आः दाफा भजन जक हालीगु जुइ, उके भाषा मथू वं छु धायेत्यंगु का शब्द मथुयाच्वंगु दइ। आः थौंकन्हय् व हे शब्द मथूसां उइत हे भतिचा परिवर्तन यानाः न्हूकथं म्ये हालाच्वंगु दु नि, न्हूकथं म्ये हालीबलय् नं थ्व हानं लोकं म्वानाच्वंगु दु। थुके चाहिँ छितः धायेगु छु दु ले? थ्व म्येखे झीगु वास्तविक, थुके मौलिक रूप धायेमाल धाःसा। हजुर। मौलिक रूप धायेमाल धाःसा थुकियागु ति लय् हरेक थासय् थ्व म्येत चाहिँ नि थिमि हालीबलय् दुम्ह कलाः नं प्यनं वन धकाः हाःगु दु का थुके। हजुर। जितः चाहिँ नि थ्व म्ये जिमिगु खः, थ्व थुके थथे यानादी धाल का। छगू व जुल। येँ हालीबलय् थुके राम हा हरियो नाम धाइ का। राम हा हरिया नाम धकाः हाली का थुके। थुके विभिन्न थासय् दाफाय् चाहिँ नि विभिन्न भजन याइबलय् थ्व थें ज्यागु रस गना थें यानाः हाली खपय् हाली का। थ्व झी भजन स्वयेबलय् जि थ्व थुके चाहिँ नि जि फुक्क थाय् थासय् वनाः नं जि बुझे जुइबलय् थ्व ला हाली। तर मेन झीसं थुके मौलिक रूप। हजुर। मौलिक रूप छु जुल धाःसा थुकियागु ति भाव रञ्जित मल्लया दुखान्त। हजुर। मेन झीसं खँ थ्व तंके मज्यू का। न्ह्याम्हस्यां न्ह्यागु हे हाःसां। अथे धायेबलय् ला थ्व म्ये हालीगु व भिडियो नं ज्वःलाये माल। लाये माल। हजुर। मतलब आः थुके जस्तै आः जिं थुके चाहिँ नि थ्व फुक्क ऐतिहासिक जीवन्त बीत हालुगु म्ये जुल थ्व। मेपिसं थःगु ति स्टाइलं दय्कीपिं नं दइ। तर जिगु ति उद्देश्य धइगु थ्व थें ज्यागु रसत समग्र भक्तपुर उके चाहिँ नि जीवन्त बीत। थ्व रञ्जित मल्लं झीत त्वःता थकूगु पति छगू झीगु पति चिन्ह खः थ्व। हजुर। थ्व चाहिँ नि सुनानं मस्यू कि थ्व म्ये चाहिँ नि हालां जक च्वन का, थ्व सुनां हःगु, गय् हःगु, सुं हे मस्यू। जिं थ्व रञ्जित मल्लया पति म्ये धकाः जब तये नि, अबलय् रञ्जित मल्लया नां इतिहासय् हानं छकः फुक्कस्यां चाहिँ नि सम्झे यायेमाःगु अवस्था वःगु दु का। हजुर। थथे ऐतिहासिक म्येत खँत ला यक्व हे दु जुइ। अज्याःगु म्येत हानं हालाः म्युजिक भिडियो पिकायेगु बिचाः दु कि मदु ले? दु। जिगु पति थ्व ऐतिहासिक म्येत जस्तै सिलु, झी नापं वने, थ्व म्ये नं जितः चाहिँ नि थ्व नं छगू थ्व लोकय् ह्वाःगु पति म्ये खः। हजुर। राजमति ला जिमिसं अबलय् छकः हाला नं धुन राजमति। थथे थथे म्येत हालेगु इच्छा दु, हानं ऐतिहासिक, हानं जिगु पति थ्व जुइच्वंगु नं दु थ्व, हालेमानि हानं छकः। हजुर। आः छिगु न्हूगु म्युजिक भिडियो स्वयेगु ह्वःताः चाहिँ गबलय् जुइ ले? याकनं जुइ, आः व जिं दय्का, आः व थन झीगु प्रोग्रामया पति पाखं नं जिं धया, आः जि थ्व चाहिँ नि व्यापारय् लगे जुयाः जक जि चाहिँ नि थुके फर्के जुइ मफुगु खः, थःगु पेशागत, पेशाय् लगे जुयाः। आः चाहिँ नि याकनं वयेत्यनागु दु। थ्व भादगाउँ टेलिभिजन पाखें हे जि वयेगु जुइ सायद। हजुर। भादगाउँ टेलिभिजन पाखें हे वयेगु जुइ। हजुर। आः हाकनं छपु म्ये न्यंकादिसँ ले। जिगु पति, जि थ्व हे म्ये त जि थ्व पाँचरे जूगुलिं थ्व हे म्ये चाहिँ नि छु, जि न्हाचः अन्तरा हालुगु जि नि छकः व हे हालेमाः थें च्वं का। हजुर, ज्यू। थ्व छगू चाहिँ नि जिं छितः छु धाये धाःसा, थ्व रञ्जित मल्लं लास्टय् छगू मुखडा छगू दु नि। ल्‍यसिं ख्यलय् ल्‍यसिं थाना, चुपिं गालय् मुला लुया, वया च्वय् भैरव दर्शन याये प्रभु राम हा जि गन वने। थ्व म्ये जिं छगू लास्यु ति द धायेगु छु धाःसा, व झीगु ति थ्व बिस्का नखःयागु ति जात्रा लुमंकाः वय्कलं भैरवया दर्शन याना धकाः धाल नि। व हे चाहिँ नि लुमंकाः अन थःम्हं चाहिँ नि ध्यान याना वं वय्कः। आः थ्वयागु ति थ्व थुकियागु ति खास इतिहास ब्वना सब झी साक्वाथाय् धाःथाय् किताब ला फुक्कं च्याका ब्यूगु दु अबलय्। झी रणजित मल्लया लडाइँखय्। उकी चाहिँ नि गुम्ह गुम्हसिके न्यना जक झीसं धायेगु जुइ। थुकी वास्तवलय् हानं जि अप्वः नवाये थें नं च्वने फु, मखु ला। तर थुकी रणजित मल्लं चाहिँ नि अन वनाः चन्द्रगिरी म्ये च्वये धुंकाः थ्व म्ये अन च्वयाः छं गय् सिल धइ हानं। वय्कलं चाहिँ नि बनारसं वनाः थ्व म्ये च्वये धुंकाः थ्व हे धातु लेखय् हालातःगु का थ्व म्ये। वय्कलं 2 वर्ष तक थ्व हे जक म्ये विरहया ति म्ये हाला। थ्व संगीतय् लिपा बनारसं देश निकाला याये धुंकाः 1825 य् देश निकाला याये धुंकाः 1887 खे वय्कःयागु ति दिवंगत जूगु का। वय्कः थ्व म्ये चाहिँ नि वय्कः चाहिँ नि थ्व हे लेखय् धातु ला अबलय् नं हालातःगु दु विभिन्न थरिं, तर थ्व लय् तयाः वं हालाः 2 वर्ष तक थ्व म्ये चाहिँ नि हालाः वय्कः चाहिँ नि दिवंगत जूगु का। अय्जुयाः चाहिँ नि थ्व म्येयागु ति चाहिँ नि पुरा आः थुकी छकू नं धाये नि। वय्कः चाहिँ नि थ्व लास्टय् नि अन वय्कः चाहिँ नि म्वःम्वाः धुयाः थःम्हं कल्पना यानाः जि भैरवया दर्शन याना धकाः थ्व भैरव साल, थ्व रस सालातःगु ति थ्व म्येयागु ति मेन जिगु ति लक्ष्य व हे खः। भैरवत क्यनेत नं व हे लक्ष्य खः। वय्कः व जात्रातय् सम्झे यानाः व टाइमय् हाःगु जूगुलिं व जि भिडियो दय्कूगु कारण नं व हे खः का। अले धायेबलय् वय्कः दुबलय् देश निकाला यानाः पिथना छ्वःसां नं लिपा झीगु जात्रा ला आः तक नं न्ह्यानाच्वंगु दनि नि। अब पृथ्वीनारायण शाहं नं उकी चाहिँ छु भूमिका म्हितल जुइ ले? वय्कः पृथ्वीनारायण शाहं थ्व इतिहासय् झीगु ति नखःयागु ति थ्व जात्राय् चाहिँ नि थ्व म्ये चाहिँ नि गय् यानाः वल धइगु छगू ला खँ दु नि। थ्व म्ये रणजित मल्लं अन च्वनाः चाहिँ नि थःयागु ति जात्रा लुमंकल। थःयागु ति नखःत, नखःबलय् चाहिँ नि जुइगु ति चहलपहलत लुमंकाः अन व जुइधुंकाः ध्वस्त जूगु ति झीगु भिडियोय् चाहिँ नि ध्वस्त जुयाच्वंगु मामा मरु जि गन वना, गन च्वने गन जवय् स्वसा दाजु मरु धाःगु ति नं व जुल। व धुंकाः पृथ्वीनारायण शाहं चाहिँ नि वय्कःत चाहिँ नि जात्रा, पृथ्वीनारायण शाहं ला त्याके धुंकाः इन्द्र जात्रा नं वय्कः व हे स्टाइल जात्राय् ला झीत संस्कृति ला छुं हमला याःगु ला मरु वय्कलं। मला व गय् खः अथे चले जुइ वंगु दु। तर थ्व जुन घाटु म्येखय् थ्व घाटुइ चाहिँ नि राजा पिहां वंसां ला वं चाहिँ नि थ्व म्ये हालातःगु कन्ट्याक्ट ला जुइच्वनी जुइ नि। झी अन च्वंम्ह जनतातय् नाप वय्कः चाहिँ नि हाला क्यनी जुइ। अय्जुयाः बिस्तारै थुके वयाः थ्व बिस्का नखःखे चाहिँ नि अबलय् ला घाटु थ्व संगीत ला अबलय् नं बजे जुइ जुइ मला जितः लगे जू। तर थ्व हिसाबं टोल टोलय् चाहिँ नि थ्व झी बिस्काखय् चाहिँ नि थ्व छगू वसन्त ऋतु थ्यनीबलय् चाहिँ नि थ्व भजन याइबलय् थ्व हाली का फुक्कथाय्। आः थ्व म्ये चाहिँ नि झीसं टेलिकास्ट यानागु जुल, व हे टाइमय् जात्राय् जक खनाच्वन मनूतय्सं। तर थ्व पाँचरेबलय्, पाँचरे सुरु जुइ धुंकाः हे थ्व टोल टोलय् येँनिसें कयाः झीथाय् ख्वपय् फल्चाय् फल्चाय् च्वनाः भजन याइ मला। बिस्का नं अबलय् नं अथे थ्व म्ये हाला वइच्वंगु दु का, तर शब्द जक मनूतय्सं मथू का। धायेबलय् ला थ्व म्येयात दाफा भजन अन्तर्गत कयाः यंकूसां जिल। दाफा भजनय् चाहिँ नि आः ला तल जि आः त ग्वम्हस्यां चाहिँ नि थ्व शब्द तयाः नं हालाच्वंगु दु। थ्व छगू चाहिँ नि जितः छु धाइ धाःसा हानं थ्व हे प्रोग्राम थ्व शब्द थुके च्वइतःगु फुक्क रणजित मल्लं तयाः नं थ्व छगू चाहिँ द छु धाइ। थ्व म्ये हां वनीबलय् झीसं शब्दत चाःहिकेत। आः जस्तै म्वः ल्हुया धकाः धयातल अन। जितः हाले मसः का उके। जिमि बाके, बा, थ्व हालेगु मिले मजू धयां, छि निनिके न्यँ धकाः धाल का। अले उके निनि चाहिँ नि म्वः ल्हुया मखु, चुपिंगालय् म्वः ला ल्हुया। थ्व शब्दत चाहिँ नि चेन यक्व दु का थुके। छकू निकू मतलब गुथाय् गुथाय्। अले छगू शब्द जितः थ्व ज्याबलं चाहिँ नि छु इनाप याये धकाः धाःसा, थुके चण्डालम्ह खँय्‌या मचा धकाः धयातःगु दु नि। व शब्द चाहिँ नि चण्डालम्ह खँय्‌या मचा मखु का उके। यदि जिं उके उति अन उके च्वइतःगु हिसाबं हाल धाःसा, थुके चाहिँ नि विवादय् ताने जुइ धकाः जिं उकेत शब्द चेन यानागु दु का। जातं विवाद जुइ, जात विवाद जुइ धकाः। उके मेगु हे शब्दत दु का। अय्‌जुया थ्वके गुलि शब्दत दु, चण्डालम्ह खेँया ल्हातं धाःगु जुल। चण्डालम्ह खेँया मचां तुंबंके का स्यात रे दैव। थ्व शब्द चाहिँ नि चण्डालम्ह खेँ धकाः धाःगु। उके चाहिँ नि जिं खेँ धया अबलय् अय्‌युबति सायद खेँ धया। खेँ धया ला जिं थुके शब्द थःम्हं छाय् तयागु धाःसा झीसं न्हापा पृथ्वीनारायण शाहया भाषा मेगु हे खः। झीसं छ खेँ का, छ खेँया मचा का नि व धकाः धाइ नि। झीसं नेवाः भाय् धइगु झीगु नेवाः जुल। अले झीसं नेपाली भाषा धाइ नि या। व नेपाली भाषा ल्हाइपिन्त खेँ का, थ्व खेँया मचा धाइ का, ए खेँ धाइ का। अय्‌जुया व नेपाली भाषा ल्हाइपिन्त खेँ जूगुलिं जि थ्व म्येखे चाहिँ नि पृथ्वीनारायण शाह नं थुके ताने जू का थुके, थ्व म्ये इतिहासय्। अय्‌जुया जिं खेँया मचा धकाः थ्व शब्दत छगू निगू चेन्ज यानातयागु दु का। थ्व स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त थ्व हे जिं चाहिँ नि इनाप यानाच्वना। थ्व म्येखे चाहिँ नि शब्दत छगू निगू जिं चेन्ज नं यानागु दु धकाः। थ्व फुक्कं रणजित मल्लं हे ग्यानाच्वल धकाः धाइपिं यक्वस्यां प्रश्न याःगुलिं थ्व हे ज्याझ्वः कथं जिं इनाप नं याना का नि। थुके छगू निगू शब्द जिं चेन्ज यानातयागु दु यक्व। हजुर, छिं रणजित मल्ल चाहिँ देश निकाला जूबलय् च्वःगु धयादिल। अले व ला वय्‌कः ला देश निकाला जुयाः पिहां वने धुंकाः चाहिँ थ्व म्ये हाकनं दुहां वयेत ला यक्व हे ई काल जुइ नि सा। ई ला काइ। आः, अय्‌गा, थ्व जिमि पासा छम्ह इतिहास, व इतिहास विषय ब्वनातःगु दुगुलिं वय्‌कलं जुन छु धाल धाःसा, रणजित मल्ल देश निकाला जुइबलय् खिचा छम्ह व छम्ह द्वकः कुबिम्ह छम्ह मनू दु। देश निकाला इलय् झी मोटरय् च्वना वने थें ला स्वात्त थ्यनी ला मखु जि। न्यासि वंवं थः देय् स्वयाः चन्द्रगिरी च्वना वय्‌कलं थःगु देय्‌त स्वस्वं ख्वख्वं च्वःगु खः। अबलय् चाहिँ नि द्वकः ज्वनाच्वंम्ह मनू नं ला दुने याना। अले अन वने धुंकाः खिचायात चाहिँ नि अन हे चाहिँ नि छ्वःगु धाल का जिमि पासां। आः थ्व चाहिँ नि गय् यानाः सिल जि। थ्व ला इतिहास, व ला इतिहास ब्वंम्ह, वं सायद सीकल। जिमि पासां चाहिँ नि छ थथे यानाः स्व, थथे यानाः न्यँ। झी भक्तपुरय् नं थथे दु, इतिहासविद्त नं दु धकाः धाल। जिं छकः थ्याक्क बुझे जुयाः स्वइबलय् थ्व थुके वय्‌कलं हाले धुंकाः वय्‌कःयागु, वय्‌कलं छित थ्व ज्याखँपाखं जिं छु धाये धाःसा, रणजित मल्ल राज्य स्वयाः नं अप्वः संगीतय् रुचि जूम्ह मनू। व संगीत भाषाय् अप्वः च्वइम्ह मला। अले वय्‌कलं चाहिँ नि थ्व म्ये च्वये धुंकाः थ्व हे झी धातु जुन लेखय् हालादी वं। हालाः चाहिँ नि हाहां आः व ला रणजित नापलाः वनी जि नि गुम्हस्यां छम्ह निम्हस्यां ला। 2 वर्ष तक ला, वय्‌कः 2 वर्ष बाद जक हे स्यू खः। दिवंगत जू खः मला। अबलय् उ हिसाबं चाहिँ नि वये माःगु थ्व शब्द जू, थ्व म्येत। आः फुक्कथाय् मथ्यंनि, आः जस्तै जिमि मांबाःपिन्सं ला थ्व शब्दत हे हालातःगु दु। थ्व म्ये ला जिं हानं सुइके वना काः वनागु मखु। थ्व धातु म्ये धयाः स्यूबलय् रणजित मल्लं हालातःगु म्ये दु न्यँ धकाः धाःबलय् थ्यंक स्वइबलय् मांबानं हे हालातःगु दु। ए, थ्व म्ये ला जिमि मांबानं हे हालातःगु खः, न्हापा न्हापा ततापिसं हालाच्वनी धकाः। अले थ्व शब्द चाहिँ नि छेँपाखं हालातःगु दु धायेबलय् येँय् नं थ्व म्ये चाहिँ नि गन गन हालातःगु दयाः सिल। अले थ्व शब्दत चाहिँ नि जिं ल्ययाः हालागु खः धायेबलय् वय्‌कलं चाहिँ नि बिस्तारै बिस्तारै ला वल जि, अबलय् वयाः वय्‌कःयागु पाखं हे हालाः चाहिँ नि वयाः प्रचार यानाः प्रायः चाहिँ नि ख्वपय् चाहिँ नि ख्वपय् हिसाबं हालातःगु जुल, ख्वपय् ला दु। थ्व शब्द येँयापिन्सं ख्वपय् थ्व शब्दत येँयागु भाषां हालागु का थ्व। आः ख्वपय् हानं थथे रणजित मल्लं थथे यानाः हालातःगु मखु कि भाव छगू हे खः। तर थुकिया उपरि थ्व मखु, शब्द छगू हे जुल। लय् जुन येँया उपरि भाषा पात का। भाषा पात का थुके। हजुर। आः झी खँल्हाबल्हा यानाच्वंक नं बाया वनीगु ई जुइ धुंकल। दकलय् लिपा चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छुं धयादी ला कि? दकलय् न्हापां थ्व ज्याझ्वःपाखं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त बिस्काः नखःया उपति भिन्तुना। अले आः झीगु उपति 26-27 गते निसें झीगु उपति भैलद्यः साली। थ्व म्ये आः झी भैलद्यःया नापं थ्व म्ये नं बगे जुइ। अले स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त थ्व ज्याझ्वःपाखं जिं आः बिस्काः नखः झीगु सुरु जुइ हे धुंकल, उकिया भिन्तुना। अले आः झीगु उपति म्ये हानं चले जुइ। सकसियां थ्व न्हूगु दँय् भिन्तुना खँय् फुक्कसिगु छेँय् छेँय् सुख वयेमाः। आः थ्व देशया परिस्थिति बांमलाः, अय्‌नं चाहिँ नि थ्व उपति सुयां बांमलाः उपति खँ न्यनेमाः का। अले व धासें जिं चाहिँ नि फुक्कसित चाहिँ नि सुभाय् का। सुभाय् दु छित। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थौं न्यना हे दिल लोकंह्वाःगु म्ये हालामि राजेश शाहीजुयागु सः, वय्कःया नुगः खँ। वय्कःयागु सः नुगः खँ छिकपिन्त गथे ताल, पक्कै नं सल्लाह सुझाव बियादी धइगु भलसा कयाच्वना। हाकनं मेगु वालय् मेम्ह हनेबहःम्ह व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ हयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बायावनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।